बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। एनएसयूआई कार्यकर्ता मन रायपुर म लोगन के जूता पोंछ के करिस बढ़त बेरोजगारी के विरोध। केंद्र सरकार के वादा खिलाफी के विरोध करत हुए लगाइस जम के नारेबाजी। एनएसयूआई अध्यक्ष आकाश शर्मा कहिस, पाछू 5 साल म लगातार बढ़त बेरोजगारी ले युवा हे परेशान। मोदी सरकार हर बछर 2 करोड़ ले जादा लोगन ला रोजगार देहे के वादा करे रहिस, तेन म असफल हे। अधिकार मांगथे। नरेंद्र मोदी हाय हाय। नरेंद्र मोदी मुर्दाबाद। मुर्दाबाद। जो रोजगार की बात करेगा, वही देश में राज करेगा। जो रोजगार की बात करेगा, वही देश में राज करेगा। युवाओं को रोजगार देना। सीएम भूपेश बघेल नवा साज सज्जा के साथ शहीद स्मारक भवन के करिस लोकार्पण। कहिस, महान स्वतंत्रता संग्राम सेनानी मन ला समर्पित हे राजधानी के शहीद स्मारक। हर रविवार संझा होए वाले लाइट अउ साउंड कार्यक्रम के माध्यम ले स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के बारे म बताए जाथे। युवा मन ला वीर सपूत मन ला जाने के मिलथे मौका। राज्य शासन चुनाव के पहिली जम्मो विभाग म चलावत हे तबादला अभियान। सरकार कति ले महिला एवं बाल विकास विभाग म बड़का पैमाना म करे गइस फेरबदल। महिला एवं बाल विकास अधिकारी के संग कार्यक्रम अधिकारी मन के घलो करे गए हे तबादला आदेश जारी। लंबा समय ले जमे अधिकारी कर्मचारी मन के होवत हे तबादला। बिन बताए बाथरूम जाना स्कूल के लइका मन ला परिस भारी। गुसियाए शिक्षक छात्र मन के करिस पिटाई, लइका मन के पीठ म परिस निशान। शिक्षक के हैवानियत ले आक्रोशित परिजन करिस कार्रवाई के मांग। मामला कोरबा जिला के झगरहा मिडिल स्कूल के। बेमेतरा के चेचनमेटा गांव म लगिस रात्रि चौपाल। ग्रामीण मन ला शासन के योजना के देहे गइस जानकारी, समस्या के करे गइस निराकरण। प्रशासन ज्यादा ले ज्यादा ग्रामीण तक पहुंचे बर करे हे रात्रि चौपाल परंपरा के शुरुआत। चौपाल म ग्रामीण मन गांव म डाकघर अउ स्वास्थ्य केंद्र के प्रमुखता ले रखिस हे मांग। प्रदेश म अब होही नियमित शिक्षक मन के भर्ती। स्कूल शिक्षा विभाग के भर्ती पदोन्नति सेवा के नया नियम बन के होइस तियार। बहुत जल्दी राजपत्र के होने वाला हे प्रकाशन। राजपत्र के प्रकाशन संग स्कूल शिक्षा विभाग म पूर्व ले प्रचलित जम्मो नियम हो जाही विलोपित। कर्मचारी मन बर एक ही राजपत्र के अनुसार संपन्न करे जाही जम्मो कार्रवाई। रायपुर म देशी पिस्तौल अउ कारतूस संग युवक गिरफ्तार। मुखबिर ले मिले सूचना के आधार म राजा तालाब के पार ले करे गइस गिरफ्तारी। आरोपी के खिलाफ आर्म्स एक्ट के तहत करे गइस कार्यवाही। बिलासपुर के सिम्स म लगही एडवांस सीटी स्कैन अउ एमआरआई मशीन। स्वास्थ्य मंत्री के पहल के बाद एसईसीएल 21 करोड़ रुपया के दीस मंजूरी। सिम्स म बहुत समय ले महसूस करे जात रहिस मशीन के जरूरत। मशीन के लगे ले लोगन मन ला मिल सकही लाभ। मेडिकल छात्र मन ला घलो अध्ययन म मिलही सुविधा। राज्य सरकार देर संझा करिस चार प्रशासनिक अफसर मन के तबादला। अतुल विश्वकर्मा बनिस दुर्ग डिप्टी कलेक्टर, त अवध राम टंडन ला बिलासपुर ले भेजे गइस राजनांदगांव। एखर अलावा मुकेश रावटे मुख्य कार्यपालन अधिकारी जनपद जांजगीर चांपा ला राजनांदगांव के बनाए गइस डिप्टी कलेक्टर, त उहें अरुण सोनकर कबीरधाम म संभालही डिप्टी कलेक्टर के जिम्मेदारी। भाजपा प्रदेश अध्यक्ष के चुनाव टलिस। लोकसभा चुनाव ल लेके बोलिस डॉक्टर रमन, केंद्र म मोदी ल फेर प्रधानमंत्री बनाना हे मुख्य मुद्दा। प्रदेश अध्यक्ष के चुनाव ल लेके कहिस, 4 दिन म आचार संहिता लग जाही, त अभी अध्यक्ष के चुनाव करना होही असंभव। खरसिया नगर पालिका के सफाई कर्मचारी शुरू करिस अनिश्चितकालीन हड़ताल। कर्मचारी मन 2 महीना ले वेतन नइ मिले के संग पीएफ के जानकारी नइ देहे के बाद करत हे हड़ताल। कर्मचारी मन के कहना हे कि वेतन नइ मिले ले कर्जा के बोझ बढ़त जात हे, जेकर ले भूखा मरे के नौबत आ गए हे। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।